हम लोग प्रिपेयर भी नहीं थे। हम लोग सोच रहे थे कि सरकार अगर हम लोग को जो अनुदान देता है, उससे हम लोग सरकारी प्रोग्राम करेंगे, लेकिन आज अचानक हमारा सरकारी प्रोग्राम बंद होने के कारण हमारे आदिवासी समाज में एक क्षोभ का प्रलय हम लोग को, सब आदिवासी को देखने को मिल रहा है। इसलिए हम लोग भी आदिवासी समाज के तरफ से हमारे माननीय श्री शुभेंदु अधिकारी को बोलना चाहते हैं कि जो हमारे आदिवासी समाज का जो इस 9 अगस्त में हम लोग को अनुदान मिलता था, उस अनुदान को जैसे चल रहा था वैसे ही चलने दीजिए। नागरकटा स्थित आदिवासी सांस्कृतिक चर्चा केंद्र में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद जिला कमेटी कर ओर से विश्व आदिवासी दिवस कर उपलक्ष्य में भव्य कार्यक्रम कर आयोजन करल गेल। कार्यक्रम में आदिवासी समाज कर संस्कृति, परंपरा, पहचान और अधिकार मन के लेके चर्चा करल गेल। कार्यक्रम में अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर सदस्य मने विश्व आदिवासी दिवस कर लागिन राज्य सरकार कर ओर से फंड उपलब्ध नहीं कराए कर वजह से नाराजगी जताते हुए कहलाई कि ये आदिवासी समाज कर उपेक्षा के दर्शायला। परिषद कर सदस्य मन कहलाई कि आदिवासी समाज कर पर्व, त्योहार और सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन के लेके सरकार कर ओर से उचित सम्मान और सहयोग मिले के चाहिए। कार्यक्रम में उपस्थित आदमी ने आदिवासी संस्कृति कर संरक्षण और अपन अधिकार कर लागी एकजुट होए के संघर्ष जारी रखे का संकल्प ले। देखो पूरा रिपोर्ट। नमस्कार। सबसे पहले आज इस 32वां आदिवासी दिवस में हमारे जितना भी डुअर्स तराई में, भारत भारत में जितना भी हमारे आदिवासी समाज में बैठे ना, सेमन के हमें आज के इस मंच में सबके शुभकामना जना थे और विशेषकर आज हमें आदिवासी दिवस काले मना थी। आज हम इनके एक तो जितना भी आदिवासी समाज है, क्योंकि हम संदेश देवे चाहती कि आज हम इनका आदिवासी समाज आज हमें 9 अगस्त जब मना थी, खाली हम इनकर हम नाइस गायन के हम इनके नहीं बिता। हम इनका मेन लक्ष्य है कि हम इनके शिक्षा में, समाज में, हमारे सब चीज़ के हमके उन्नति होवेला। हम देखे के मिले से हम इनके कुछ समाज में सारी नाच गान के माध्यम से हम समाज हुए थे और सबसे बढ़कर चाहे कहे चाहो नहीं, आदिवासी आज 9 अगस्त के दिन में आज हम इनका डुअर्स कर जे हम इनके जे समस्या मन है, आज देखा थी एक बटे हम इन बड़ा पीपीएस के लागिन पूरा हल्ला उल्ला मचाए थे, लेकिन आज हम सबसे बढ़कर जनसंख्या होते हुए हमें आदिवासी समाज जे हमें डुअर्स में इतना दिन से 200 साल से बसोबास करा थी, लेकिन आज हम इनका भी कोनो इस कर तो हमें जे भी चाहिए, हम इनके से कोनो हक के नहीं चाहे छेक चाहिए, लेकिन साथ साथ में हम इनका भी 346 मौजा है, वो मौजा के भी हम इनके इस डुअर्स तराई में हम इनका भी एक तो अच्छा व्यवस्था हो, बढ़िया स्कूल हो, बढ़िया कॉलेज हो, बढ़िया स्टूडेंट हो, जो हम इनके जे सिक्स शेड्यूल के जे हम इनकर अवगमन जे कर रहे, के भी हम हमारे सरकार से, भारत सरकार से हम मांगे चाहती कि आवे का दिन में हम इनके भी और जगह में जे सुख सुविधा मिलेला, से सुख सुविधा हम इनके मिलेला। और से इस मंच में हम सब आदिवासी के कहा थी कि रौरे में अपना हक और अधिकार के लागिन कोनो झंडा के ना देखो और रौरे में एक साल में आके आज डुअर्स और तराई के उन्नति के लागी रौरे में एक साथ में कंधा से कंधा को मिला के जाओ। हमारे अगुवा है या महेश बागे, एक चंदन चंदन वाला है, हमारे गणेश है, हमारे रविन भाई मन सबके हैं। हम एक साथ कंधा से कंधा मिला के हमें डुअर्स तराई कर जे व्यवस्था है, जे हमें शिक्षा व्यवस्था, हॉस्पिटल की व्यवस्था है, इके आगे लेके हमें जाओ और आगे वाला दिन में हमें चाहिए जे हम इनका भी एक अच्छा व्यवस्था हो। और इन माध्यम में हम क्या चाहिए, आज हम इनके डुअर्स में हमें जितना हिंदी भाषा भाषी आई, लेकिन आज बड़ा दुख लगेला कि अचानक हम इनके यहाँ बंगला भाषा के हम इनके यहाँ थोपल देला काले। हम एम्स का रागी में कह रही, एम्स के भी कहाँ कुछ बिहार में लेके के आज हमें चाय बगान का आदमी बिना इलाज से हमें मरा थी। से हमें सरकार से अनुरोध करा थी जे एम्स है से एम्स के कम से कम नागराटा और ये बाहर के बीच में अगर कहीं स्थापित कर देता और हमारे चाय बगान के मजदूर मन के बहुत सुविधा होता। ये हमें सरकार से निवेदन करते हैं। 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस कर विशेष दिन में सरकार के संगे अपील करीला कि सरकार जे लेके तो पीपीएस मॉडल में पहाड़ के सुरक्षा प्रदान करे जाती, वह लेके तराई डुअर्स के भी भारतीय संविधान के अधीन जो सिक्स शेड्यूल है, उकरे अधीन में तो एक टेरिटोरियल एडमिशन एडमिनिस्ट्रेशन जेको तराई डुअर्स के 446 मौजा आके जे आदिवासी बहुल इलाका है, सेकर में हमरे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद जलपाईगुड़ी यूनिट जन से रोरे के माध्यम से सरकार तक संदेश देवे चाहिए कि विश्व आदिवासी दिवस के शुभ दिन में सरकार हमारे क्षेत्र में ध्यान रखते हुए इस क्षेत्र के विशेष टेरिटोरियल एडमिशन के लागिन प्रस्ताव विधानसभा में लानो और इस क्षेत्र में रहे वाला आदिवासी समाज या जितना भी जनजाति समाज मन आए, सबके सुरक्षा प्रदान करो। चंदन, एक ठो बात है, रोरे जे कहत है जे आज विकास परिषद कर ओर से जे प्रोग्राम करत है, आज नागराकाटा में दुई भाग हो जाए विकास परिषद का के चल आज प्रोग्राम जे देखो, कोनो दुई भाग ना लगे। आदमी का छोटे छोटे विषय वस्तु आके दुई भाग में बिल्कुल ना लगे। समाज, हर समाज, हर यूनिट के ओकर हक अधिकार है कि अपन ई तो सिर्फ दुई भाग का थी। हमारे पूरा डुअर्स में लगभग 80 जगह कार्यक्रम होते थे और सब कार्यक्रम में एक ही आवाज आवत है कि आदिवासी कर हक अधिकार मिले के चाहिए। ये तो हमारे लिए बड़ा गर्व कर दिन के खाली कह दिया। नागराकाटा में होते, भगतपुर में होते, माल बाजार में होते, चलसा में होते, हमारे शक्तिकुटा में होते, मदारी में होते, बीरपड़ा में होते, कालचिनी में होते, कुमारग्राम में होते, सब जगह में एक आवाज है, आदिवासी का हक अधिकार देवे के पड़ी। ये हमारे डुअर्स ले गर्व कर बात है के।